का भैया मस्ती हदों कौची में करते बस्ती हैं? में इस देश का यारो, ओए! इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का कहना। गाना सुन रहे हैं ये तो देश है ईयरफोन निकालिए, हमारा बात भी सुनिए। क्या हुआ? न्यूज सुने हैं कुछ? ना। न्यूज बड़ा बढ़िया है। कौची? आसमान तो आप देखते नहीं है, न्यूज ही देख लिया कीजिए कम से कम। अच्छा, क्या काहे बता नो। ये जो आप नहीं सुशांत सिंह वाला। सुशांत सिंह वाला मैटर तो है ये बात हाँ, तो है ये। हाँ। एक और बड़ा बात है हाँ। अपने देश के लिए। अच्छा। अपने देश के लिए ये है कि आसमान में उड़ते हुए फ्रांस से 5 को एकदम राफेल फ्लाइट आया है। अरे सच्चे? हाँ जी। आ गेलै? आग ले। तो पांचे गो अइलै रे। अभी 5 गो है, 36 गो आए वाला है। हाँ। आए वाला है 126 गो। अच्छा। लेकिन अभी 36 गो आते, लेकिन अभी 5 गो अइले है। अच्छा। और ऊपरे से 2 गो ओकरा साथे। अच्छा, स्कॉट करते लार ले। स्कॉट करते एल के समझ लो। हाँ, तो कैसे अपना मेहमान नहीं हो, फुफा है मौसा है, तो फुफा मौसा कैसे हमनी मौसा एने फुफा एने ऐसे आते रहा, तो फुफा मौसा आ रहलथिन हल। हाँ। हाँ, केकर फुफा मौसा? एगो इमरान खान के, एगो जिनपिंग के। इमरानवा के फुफा आ जिनपिंगवा के मौसा। हाँ। अच्छा, तू हमरा एक बात बतावा, हाँ। अगर ये 5 राइफल रफाल तोरा दे दे गेलो हाँ। तो तू कौची करबा? हमरे ना मिल रहे भाई, हम इंडिया नहीं तो इंडिया इंडिया के ना मिल रहे है। ना चला, मान ला कि तोरा मोदी हाथ जी में से कंट्रोलर मोदी जी रहतो। से कहबै कि 5 गो रफाल है ना, हाँ। 3 गो रफाल के निशाना कहाँ लगाना है, जे हमर बात मान लीजिए प्लीज। आ 2 गो के हमर बात मानिएगा। ठीक, तो 2 गो एकर बात मान। ठीक है। हाँ। एगो रफाल के निशाना जो है, हाँ, मंगल पांडे पर मार लगाइए। काहेला? समूचा कोरोना खत्म हो जाएगा बिहार से। एकदम मंगल पांडे पर निशाना लगाइए और एकदम छोड़ दीजिए रफाल, ले ले दे ले उसको जो है पार। हाँ, ढेर हमको- काहे को अथी कर ले कोरोना के लेकर। हाँ, तो कोरोने खत्म हो जाएगा। हाँ। तो एगो तो मैंने 3 गो जो है इंडिया के भीतर मारना है। अच्छा, 3 गो इंडिया के भीतर मारिएगा? हाँ, बाकी बाहर मारिएगा, 3 गो भीतरे मारना है। तो अच्छा, ठीक है, तो एगो तो मंगल पांडे पे मंगल मार दिए। पांडे और एगो हैं, कोरोना पे मार दिए, कोरोना खत्म हो गया। हाँ, ठीक है। एगो मिसाइल के मारिए ना बिहार में जहाँ बाढ़ आयल है वहाँ मारिए। अरे साला, वहाँ तो हर साल आवा बाढ़। हाँ, ऐसा मिसाइल मारिए कि समुच्चा पानी के सोख ले। कैसे अर्जुन मार हले आग्नेयास्त्र, तो समुच्चा पानी समुद्र सूखा। अरे तो इसको साला। आग्नेयास्त्र बना के मारे, इतना आग एकदम। निकले ओरा में से ना कि समुच्चा पानी सोख ले। हाँ, अब बाढ़ है के ना? फिर समस्या ना हो। एकदम कहाँ से जब पानिये खत्म हो जाएगा तो बाढ़ का समस्या कहाँ से आवेगा? हाँ। एकदम एक एक मिसाइल हम मार दीजिए। अच्छा, और तीसरा? तीसरा मिसाइल, हाँ, बड़ा बढ़िया जगह मारना। कहाँ पर? तीसरा मिसाइल मारिए बॉलीवुड पर। बॉलीवुड पर? हाँ, तीसरा मिसाइल बॉलीवुड पर मारिए। हाँ। कि जितना वहाँ पर है आईसी आईसी कोची आईसी आईसी के एजेंट बैठल है, हाँ। तो दाऊद के ब्लैक पैसा के वाइट करता है फिल्म बना बना के, हाँ। सब एक बार में निस्ते नाबूद हो जाए। अच्छे। जितना गुटबाजी इतना बुढ़वा बैठे महेश भटवा, महेश से भट्ट पर मार दे सीधा। तो ना ना ना, बॉलीवुड पे हमारी है। हाँ, एकदम ताकि बॉलीवुड संस्कृति बचल रहे अपना। हाँ, संस्कृति के अलगे भ्रष्ट होने कैले है। तब? एकदम ऐसे मारिए बॉलीवुड, कुछो दिखाई तो ना गंदा गंदा कहतो कुछ कहानी के डिमांड है रे, तो कहानी तो अनिए के ज्यादा आवा लिखे रे। मदर हाँ। इंडिया ना बनल तो मदर इंडिया में ना देखल के उतना। तब? हैं, उ घड़ी फूल ऐसे ऐसे कर देली तो कहानी के डिमांड ना होवा हले। वही ना, तू यही- जैसन देखा है वैसन लोग देखा है। बताई ना, अल्ट वाला जी या कोची कोची बना के एकदम गन्हैले है नी। अथी के भी कैल के ना। हाँ। डिसरिस्पेक्ट आर्मी, आर्मी के। हाँ जी, करबे कर आर्मी वाला जो पूरा आर्मी के अइले हल वक्तव्य अइले हल कि हाँ। माफी मांगिए आप, एकदम ये सब गलत है, आप हाँ। आर्मी को इस तरह से डिसऑनेस्ट डिसऑनर नहीं कर सकती हैं। नहीं। तो एगो एगो रफल बॉलीवुड पर। ठीक है, तो बाकी तोर तू रफाल। हाँ, हमार हो गेलो भाई 3 गो, हमार 3 गो यहाँ 3 गो मारना है, बाकी 2 गो तू अपन बता। हमार एगो रफाल हम रखो पाकिस्तान लगी। अच्छा। आ एगो रखो चाइना लगी। ले तो तू तो सही जगह तू व्यवस्था कर देनी। काहे कि पाकिस्तान में जे हवा ना, हाँ। इमरानवा, हाँ, ओकर लुंगिया में ढेर आग है जी, तो ओकर अगवा के ठंड आवे लगी जरे में रखे। अच्छा, तो ओकरा ओकरा बाण कुछ बोले वरुणास्त्र मारल जेती बना के रफाल हाँ। के कि पानी छोड़े है ना, ऐसे घुर्र सु। हाँ। आईने से जिंगपिंगवा के जिंगपिंगवा के थोड़ा ज्यादा चूल हवा कल ना जरा चूल है। और हमें से और ऐसे इतना मोमो नियन चटनी फेंके ना। मोमो के चटनी देखला लहसुन वाली हो जी, हाँ। लहसुन अदरक और लाल मिर्चाई डाल रहा हो तो उसने तब एकरा और इतना चटनी मारे, इतना चटनी मारे ना कि मार मार के चटनी बना दे, सौंसे जिंगपिंगवा चूतर के। लहर जाए, पूरा ऊपर से नीचे चटनिये से भर दे। लेकिन मजा आ गेलो बार, रफाल आ गेलो, आ गेलो, मजा आ गेलो। एकदम जो है अब तो एकदम चूं चाना करते सकदम बोल होते मर्दे चाइना से लेकर सब पाकिस्तान सब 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 इमरान खान के मौसा भी तो दुगो आयल हथिन। तब बाबा तो नहीं आप जरी कम उछलिए और हाँ। नेपाल लगी कह दही कि नेपाल ही न कहे कि हमरे ही से तो गेले है, फ्रांस थोड़ी भेजल के है। अब नेपाल के देखू। हाँ, नेपाली ना ना कहा से कहा दे सका है, उ बड़ी कहा है, कहा है बिहारो पहले नेपाले के हिस्सा है। ना ठीक है, कह दे मतलब जाए ता- का कौची करते जी। हाँ तब छोटा कुछो कह के खुश हो जाए अपने। ना खुश, हाँ ठीक है, कह। खुश होवे दो। ठीक हुआ तो तोनी मजा करा, वीडियो शेयर करा। चल। रफाल आगलो बड़ा अच्छा खुशी होली हुआ। ना ता रफाल तब। होली, जय मगध, जय हिंद, जय भारत। बिहार, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, शेयर।